इलीगल माइनिंग दे खलाफ ना अज्ज बड्डा ऑपरेशन जेह्ड़ा ऐ ओह् शुरू होए दा। डेरा बाबा कोला लेइयै कठाड़ तक्कर, नगरोटा डंसाल कोला लेइयै तवी तक्कर ते चन्हां तक्कर डीएमओ सारे लग्गे दे न सवेरे दे रेडां मारन। एह् होना बी चाहिदा हा। एह् असें बड़े दिनें दी खबर चला दे हे कि इलीगल माइनिंग दे बिच मता सारा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् नदी नाले जेह्ड़े न उं'दी जमीन घटदी जा दी ऐ, एड्डे एड्डे खड्डे पौंदे जा दे न। कुछ लोक अपना तर्क देआ दे कि केह् करन, बेह्ले न, चिट्टा पीन फिर जां चिट्टा बेचन। ते चिट्टा बेचन, चिट्टा पीन ते एह् बी ते क्राइम ऐ। तुस फारेस्ट दी जमीनां कट्टी जा दे ओ, लोकें दियां जमीनां रुढ़ी जा दियां, एड्डे एड्डे खड्डे पवा दे, जिसलै हाड़ आना कोई खड्ड पार करा दा, बिच डुब्बियै मरी जा दा। एड्डे एड्डे खड्डे कड्ढी ओड़े, रेता बजरी कड्ढी कड्ढियै, ओह् क्राइम निं ऐ? ते अज्ज सवेरे दा ऑपरेशन चला दा, डेरा बाबा दा वीडियो दिक्खो तुस। एह् जिसलै डीएमओ दी टीम पुज्जी, ट्रैक्टर ट्रालियां खाली दौड़दियां जा दियां न ते मती सारी जगह पर अज्ज इ'यै होआ। जेह्ड़े डायरेक्टर माइनिंग ने, उ'नें अज्ज पूरे जिन्ने डीएमओ न सारे अज्ज दुआड़े दे हे ते मती सारी जगह पर अज्ज रेड होई ऐ ते एह् कम्म चला दा। और एह् कम्म मेरे ख्याल च 10 दिन चलना चाहिदा ताकि थोह्ड़ी जेही नकेल ते कसोऐ, क्योंकि कम्म करा दा कु'न ऐ? माइनिंग ते पुलिस, इं'दे बगैरा ते कम्म होई निं सकदा। ते एह् दोए रलियै अगर रोकणगे ते कम्म रुकी बी जाना। ये डेरा बाबा माइनिंग, क्रशर माइनिंग, आज डीएमओ साहब आ रहे हैं। देखो कैसे खाली भाग रहे हैं। ये देख लो, ये देखो, ये उधर से चनाब की नदी से माइनिंग कर रहे थे। ये देखो मशीनें, डंपर खाली भाग रहे हैं। ये डेरा बाबा अवैध माइनिंग कैसे भाग रहे हैं। अगर इनको ब्लॉक मिला है तो फिर ये भागते नहीं, ये नहीं भागते थे। खैर, चलो अग्गें चलने आं। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज। अ'ऊं आं पवन शर्मा, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। दूआ वीडियो तुसें दस्सने आं रेशम घर, जम्मू शैह्र दे बिच। इत्थै असें पैह्लें बी खबर चलाई ही कि इत्थै पीने दे पानी दी बड़ी किल्लत ऐ। शैह्र च मती सारे म्हल्ले ऐसे न जित्थै पीने दा पानी टाइम नहीं पुजदा, 2-2, 3-3 दिन, 4-4 दिन बाद सप्लाई आंदी ऐ। एह् रेशम घर दे बिच पवन शर्मा होर न, जेह्ड़े वार्ड प्रधान न, उ'नेंगी कुसै ने कंप्लेन कीती दी, ओह् गे न जनानियें कन्नै गल्ल करन, ते ओह् दस्सा दियां न कि 3-4 दिन दा पानी गै निं आया इत्थै। और एह् पूरे इलाके च रेशम घर दे अग्गें पिच्छें मते सारे म्हल्ले दी प्रॉब्लम ऐ। एह् दिक्खो वीडियो पवन होरें आपूं बनाइयै भेजे दा उत्थूं दा कि किन्नी बुरी हालत उत्थै होई दी ऐ। पानी आंदा गै निं ऐ। किन्ने दिन होए? अजें काफी टाइम होई गेआ आंदा ते। 1 साल होआ पानी दे विदाउट पानी दे रेह् दे। इ'यां आंदा कुसै दे कदें इद्धरू, कदें इद्धरू, कदें इद्धरू। मोटरां बी चेंज कीतियां, सब कुछ कीता, इन्ने इन्ने पैसे बी लाए तां बी। हून इक धड़ा कनैक्शन लैंदा, दूए दा पानी निं आंदा। हून एह् तिन्न चार, एह् सारे घर कुसै दा आंदा, कुसै दा आंदा निं। ते फिर इक घर आंदा ते दूए घर प्रॉब्लम पेई जंदी नी। तुस केह् चांह्दे हो हून? अस चाह्न्ने कि पैप चेंज होई जा बस। पाइप चेंज होई जा। जय हिंद, जय भारत। मैं पवन शर्मा, वार्ड प्रेसिडेंट, रेशम घर कॉलोनी। आज बस्ती के लोगों ने मुझे बुलाया था, इनकी जो पानी की प्रॉब्लम है, तो पीएचई डिपार्टमेंट से मैं रिक्वेस्ट करूंगा कि जहां पर नई पाइप लगाई जाए, ताकि पूरे इन लोगों का मसाइल हल हो, क्योंकि अभी तो सर्दियां हैं, अभी तो सर्दियां हैं, गर्मियों में क्या हाल होगी आप खुद ही जानते हैं। ये गरीब लोग हैं, दिहाड़ीदार हैं, तो प्लीज़ मैं पीएचई डिपार्टमेंट से रिक्वेस्ट करूंगा कि इनको अगर नई पाइप ही दी जाए, ताकि इनका सबका मसला हल हो जाए। जहां पूरी लाइन का ही डिफाल्ट है, पानी आता नहीं है, तो प्लीज़ मेहरबानी करके जल्द से जल्द इनका मसला हल किया जाए। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च हून अग्गें तुसें लेई चलने अस ग्राम मीनी मनो, पंचायत घ्यूर, मैरा मांदरा, विधान सभा छंब। इत्थै भूमि जेह्ड़ी ऐ ओह् खत्म होंदे जा दी ऐ, कटाव होआ दा बड़ा ज्यादा। बिहारी लाल वर्मा होर ने, इ'नें सानूं इक वीडियो भेजे दा ऐ कि अगस्त म्हीनै जिसलै हाड़ आई ही ते एह् क्रेट जेह्ड़े हे इत्थै रुढ़ी गे हे, फिर कुछ क्रेट लाए गे हे जमीन गी बचाने आस्तै, लेकिन हून केह् होआ दा कि ओह् क्रेट रुढ़ी गेदे न, लेकिन हून अग्गें क्रेट है निं हैन, ते जे अग्गें क्रेट होर नेईं लाए ते मते सारे ग्रां दी सारी पैली रुढ़ी जानी ऐ। एह् मते सारे इलाके न ऐसे खौड़ दे बिच जित्थै हाड़ दे कन्नै तबाही होई ही ते ओह्दे बाद च अजें धोड़ी उत्थै कुछ कम्म निं होए। ते इत्थै बी जेह्ड़े क्रेट हे, ओह् रुढ़ी गेदे न। हून अगर नमें क्रेट नेईं लाए जंदे ते सामनै वीडियो च जेह्ड़ा इलाका लब्भा दा ना, सारा गै रुढ़ी जाना। ग्रां बी गे ते जिन्नी होर बाकी लोकें दी राही बाही दी जमीन ऐ, ओह् बी रुढ़ी जानी ऐ। एह् पूरी डिटेल बनाइयै भेजी दी ओह् वीडियो उ'नें। एह् सुनो तुस बिहारी लाल होर केह् आखा दे न। जी सर, मेरा नाम बिहारी लाल, मीनी ग्राम घजूर पंचायत। एह् इक पिल्लर रुढ़ी दा ऐ, इक गेट ते इक पिल्लर बचेआ, इक गेट ते पिल्लर रुढ़ी दा ऐ। इत्थै पैह्ले दा सबर पेआ हा ते जिसलै पैह्ले सरकार ने एह् क्रेट पोआए, उत्थुआं थल्लेआ लेइयै मीनी ग्रां इत्थै तक क्रेट पाए, इन्नी जगह छड्डी ओड़ी दी ही। उरे धोड़ी पैह्ली एह् दो बूह्टे दिक्खी लैओ, एह् टेढ़े होए दे न, इत्थै द्रब्बड़ी ही, ओह् बूह्टा इक डिग्गने आह्ला ऐ ते सारी एह् जगह रुढ़ी ऐ। मेरा रस्ता उप्पर जाने गी रुढ़ी ऐ, ओह् पिच्छे मेरी दकानां न ते जगह रुढ़ी ऐ, कोई बी ट्रैक्टर निं जंदा, लोहे दकान ऐ, मतलब कोई ट्रैक्टर ट्रूक्टर अंदर नेईं जंदा बाड़ी बाह्ने बास्तै बी। ते उप्पर तक एह् क्रेट पेदे, इक साढ़ी जगह बिल्कुल ओह् उप्पर ऐ, ओह् बी रुढ़ी ऐ, उत्थै बी कोई क्रेट पैह्लें निं पेआ, नेईं हून पेआ, ते एह् जगह सारी रुढ़ी। अगर एह् इत्थै क्रेट पेई जान, एह् लाक होई जा प्वाइंट, एह् मतलब एह् इन्नी जगह, एह्दे एह् क्रेट बची सकदे न इत्थूं लाक होने कन्नै, एह् सारे क्रेट बची सकदे न, नेईं ते इ'नें बी खतरा ऐ। इत्थै जेह्ड़ा पैह्लें दा सुआर पेदा हा, उ'नें रोकी रक्खेआ, लेकिन फिर ओह् रुढ़ी गेआ ते इसी बी थोह्ड़ा जेहा एह् होई गेआ, मतलब एह् डिग्गी गेआ थोह्ड़ा जेहा। ते एह् ओह्दे बाद साथियो, इक चीज दस्सिए तुसेंगी अस, बिश्नाह दी होली। होली दा ध्यार हा कल, सारे लोकें होली मनाई ऐ। जि'यां में तुसेंगी कल दस्सेआ कि रजौरी च भैरव निकलदा ते बिश्नाह च बी भैरव निकलदे न होली आह्ले दिन। होली शैल मनाई जंदी ऐ, गलियें गलियें दौड़ लगदी ऐ और एह्दा पूरा इक टीम ऐ जेह्ड़ी इसी पूरा संयोजन न्हाड़ा करदी ऐ। अज्जै दा निं ऐ, एह् मती परानी, अस निक्के निक्के होंदे हे उल्ले दी एह् बिश्नाह दी होली। तुस लाई सकदे ओ कि एह् 100 साल परानी परंपरा बी ऐ साढ़े उत्थै, क्योंकि 60 सालें च अस बी दिक्खी लेआ कि अदूं कोला पैह्ले दी चलदी आई ऐ। ते होली बिश्नाह दी इक अपने तरीके कन्नै मनाई जंदी ऐ। पूरे भैरो, चड़ेल, एह् सारे बनाइयै ते गलियें गलियें फिरदे न लोक, इं'दे कोला मार खाने दी कोशिश करदे न कि सानूं मारन। आखदे न कि टिक्का बी लोआंदे न बच्चें गी, जेह्ड़ा कि कोई बुरी नजर लग्गी दी होए ते भैरो दा टिक्का लांदे न। जेह्ड़े दौड़ा दे होंदे न भैरो बनियै, ओह् अपनी जेह्ड़ी काली स्याही तुआरियै पिंडे परा उसी टिक्का बी लांदे न। और मते सारे जेह्ड़े बिश्नाह दे बिच लोक न, इस परंपरा गी कंटिन्यू चलदे आए। ते हून जेह्ड़ी नमीं टीम ऐ बिश्नाह दी, ओह्दे च अनिरुद्ध शर्मा ऐ, देवराज शर्मा होर न, भुट्टो साहब, कुलदीप सोढी होर न, बंटी सढोतरा होर न, मुरली होर न, सोनू ऐ, राजू विक्की होर न, छोटू जंडेआल ऐ, गागा ऐ, अर्जुन शर्मा साढ़ा। एह् सारी टीम जेह्ड़ी ऐ, हून इ'नें मौका सांभे दा एह्कड़ा इस बारी। और पैह्लें सतीश सढोतरा होर बी इस टीम च होंदे हे, इस बारी बी हैन। मतलब कुछ लोक पर्दे पिच्छें न, कुछ लोक अग्गें आनियै कम्म करदे न। और पूरा तरीके कन्नै एह् होली दा ध्यार जेह्ड़ा मनाया जंदा। वीडियो दिक्खो तुस, बड़े प्यारे न उत्थूं दे, और तुसें पता लग्गी जाग कि होली कि'यां होंदी ऐ। साढ़े ग्राएं च बी होली इ'यै लेई मनाई जंदी ऐ। माता की जय, भारत माता की जय, भैरव बाबा की जय, बिश्नाह युवा एकता। हून अग्गें चलने आं, तुसें लेई चलने आं अस खौड़ दे बिच। खौड़ च नई बस्ती पौंदी ऐ छंब विधान सभा च। इत्थै एह् नीरज शर्मा होरें सानूं इक वीडियो भेजे दा ऐ कि एह् हॉस्पिटल दे कन्नै जेह्ड़ी नैह्र ऐ, एह्दी सफाई निं कीती, बाह्रों बाह्र सफाई करियै चली गे न। और इत्थै जिन्ना गंद पेदा, तुस दिक्खो जेह्ड़े वीडियो आए दे न कि पूरा ढेर लग्गे दा कचरे दा और मक्खी मच्छर ज्यादा। हून गर्मियां होनियां न ते लोकें दा जीना मुश्कल होई जाना। भाई, इसी की निं साफ कीता? जां सारी नैह्रें दा तुसें ठेका साफ करने दा, एह् जेह्ड़ी बिच्चे नैह्र जा दी ऐ हॉस्पिटल कोला, इसी बी साफ करी ओड़ो। उत्थै ढेर लग्गे दा कूड़े दा, बिच गंद पेदा, नैह्रा च पानी खड़ोते दा, सड़े दा पानी जेह्ड़ा आखदे न, स्मैल कन्नै बुरा हाल ऐ लोकें दा उत्थै। और उ'नें अपील कीती दी ऐ मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें ते एसडीएम सतीश शर्मा बनी आह्ले कि ओह् थोह्ड़ा इरीगेशन डिपार्टमेंट गी आखन ते इद्धर आह्ला बी साफ करन, ताकि लोकें दा जेह्ड़ा जीना ठीक होई सकै। उत्थै जिस स्हाबै कन्नै मक्खी मच्छर पैदा होना हून ते निकलना मुश्कल होई जाना। गंदी पानी दी बदबू ते अजें बी बड़ी ऐ उत्थै। ते एह् साथियो, साढ़े कोल अज्ज दे हे फोटो वीडियो मुद्दे। ते प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट करेओ। फ्ही मिलगे नमें इक एपिसोड च।